सिया के राम चंद्र की। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। भरत प्रिय राम चंद्र की जय। जय हो चार भुजा धारी, जय हो मूस के सवारी, सारे भक्तों ने तुझको पुकारा है, पार नैया करो बीच मझधारा है। जय हो चार भुजा धारी, जय हो मूस के सवारी। जय हो चार भुजा धारी, जय हो मूस के सवारी। सारे भक्तों ने तुझको पुकारा है, पार नैया करो, पार नैया करो, पार नैया करो बीच मझधारा, पार नैया करो बीच मझधारा। पार नैया करो बीच मझधारा। सब देवन मिल पूजा करे, करुण के सागर तू करुणा करे। सब देवन मिल पूजा करे, करुण के सागर तू करुणा करे। आनंद के दाता सब मंगल करे, विघ्न विनायक सब विघ्न हरे। पिताजी है त्रिपुरारी, जो है नंद के सवारी। पिताजी है त्रिपुरारी, जो है नंद के सवारी। जिन दुखियों का एक सहारा है। पार नैया करो, पार नैया करो, पार नैया करो बीच मझधारा, पार नैया करो बीच मझधारा। जय हो चार भुजा धारी, जय हो मूस के सवारी, जय हो मूस के सवारी। दीन दुखियों का एक सहारा है। पार नैया करो, पार नैया करो, पार नैया करो बीच मझधारा, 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 पार नैया करो बीच मझधारा। भरत प्रिय राम चंद्र की जय। आप सभी से क्षमा प्रार्थी, खासकर संचालक गुरुदेव जी, मेरी स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं है, इसलिए व्याख्यान नहीं कर पाऊंगा मैं। अभी आए थे टीकम शरण जी और हम सभी एक गुरु भाई हैं, एक ही आश्रम में रहते थे। मेरी स्वास्थ्य थोड़ा सा ठीक नहीं है, इसलिए आज मैं व्याख्यान नहीं कर पाऊंगा। इसलिए हमारी बहू आपको गायन व व्याख्यान कराएंगे। स्वास्थ्य ठीक नहीं होने के कारण मैं क्षमा प्रार्थी हूँ। भर दे पियरा चंद्र के। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। सिया के राम चंद्र के जय हो। पावन ग्राम सांगेल कछार के जम्मो नर अउ नारी, जेन मानस गंगा ला लाने, करके मेहनत भारी, अउ पइया परत हों चरण कमल ला, सबके आरी पारी। का सुनाबे हरि कथा ला, जेकर महिमा हे बड़ भारी, जेकर महिमा हे बड़ भारी। भगीरथ प्रयास करके ये मानस गंगा ला लनइया आयोजक समिति के दाई दीदी अउ भैया, करुणामयी ममतामयी मोर महतारी, मोर दुलौरिन बहिनी, लवकुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अरे मानस मंच ला, ये धर्म मंच ला गति प्रदान करइया संचालक गुरुदेव जी, और हमर नान्हे नान्हे आवाज ला विराट रूप में दूर दूर तक ले गइया माइक मास्टर महोदय जी, आप सबो मन के श्री चरण कमल में जय शंकर मानस परिवार, ग्राम चिखली, जिला गरियाबंद के जम्मो सदस्य मन के डहर ले सादर प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। अब मोर ससुर जी हरे, अब इकरे करा ले मैं सीखत हँव। अब जेकर कर ले सीखबे, तेकर आगू में गोठियाबे, कन डर घलो लागथे, है नी? लेकिन फिर भी ये मौका मोला मिले हे, तो आवो, आप जम्मो झन ला राम कथा से जोड़े के प्रयास करहूँ, इकरे आशीर्वाद से, भगवान के आशीर्वाद से। जहाँ गोस्वामी जी उत्तरकांड जिहाँ लिखे, 122 नंबर दोहा। बार मथे, बार मथे घृत होई रामा, होई रामा। बरस ताते, बरस तात बरस रामा, बरस रामा। बिन हरि भजन, बिन हरि भजन न करी रामा, करी रामा, करी रामा। बार मथे घृत होई बरु, सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन ना भव तरई, यह सिद्धांत अपेल। गोस्वामी जी के लिखने के जल ल मथे से भले ही घी उत्पन्न हो जाए, और बालू से भले ही तेल निकल जाए, पर हरि के भजन के बिना संसार रूपी समुद्र से नी तरे जा सके। ये सिद्धांत अटल हे। ये तो रिहिस गोस्वामी जी के लिखना, गोस्वामी जी के भाव। आवन, इही में थोड़किन चर्चा करके देखबो, इही में फरिया के देखबो। ओकर ले पहले आप सबो झन ला जोरदार जयकारा लगाना। बोल सियावर रामचंद्र की, हनुमंत लला की। जोर से आवाज लगाना हे, आवाज नहीं आवत। बोलिए जय जय श्री राम। बोल सियावर रामचंद्र की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरु गोविंद की, अपन अपन घरवाला की। लइका मन कहत होही ना, हमर मन के शादीच नहीं होय, त कहाँ घरवाला की? त ये शरीर हा एक ठन घर हे, अउ इहाँ जे जीव हे ना, जे ईश्वर हे ना, मैं ओकरे जयकारा के। अउ खैर, नारी मन हा अपन घरवाला घलो जय बोला सकथे, काबर नारी बर पति देवता हे। फिल्मी गीत में घला नहीं कहत रथे, हे नी? आजकल नाचा वाले मन धरे का, नारी बर पति देवता हे। एक कन सगई होय रथे, अउ लड़की मन हाथ में नाम लिखाय चालू कर डारथे, हे नी? कथे का, मेहंदी से लिख गोरी हाथ में मेरे, तू मेरे सजना का नाम, अइसे कहिके लिखात रथे, हे नी? त नारी मन बर पति ह देवता छे, आप मन ओखर जय ला बोला सकत ह। अब भले भगवान के पूजा नहीं करहू चलही, लेकिन पति के जेन हे पूजा ला करना हे। त आवन संत समाज, आज आप मन के गांव कतका सुंदर लागत हे, कतना सुंदर लागत हे। अइसे लागत हे कि इही मथुरा ए का, इही वृंदावन ए का, इही काशी ए का। अउ लागही काबर नहीं, जिहाँ राम कथा होथे ना, उहाँ सकल तीर्थ के वास होथे। कहे जाथे, जहाँ फलों में राजा आम, मनुष्यों में राजा राम, वइसने आप मन के तीर्थ स्थल प्रयागराज धाम आज सांगिन कछार, सांगिन कछार नहीं रहि के, बल्कि ये प्रयागराज बन गे, ये एक भगवान की नगरी बन गे हे। तो आवन संत समाज, आप सबो ला जोड़ते हुए कथा से जुड़बो। एक छोटे से भजन, सब झन अपन अपन मुखारविंद ला पवित्र करना हे अउ भजन करना हे। कइसे भजन करना हे? त एकदम जोरदार ताली बजा के भजन करना हे। कहना हे का? गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का दीदार बड़ो प्यारो है। कथे तइसे धरे, तइसने, तइसने करत हे। हे ने? अउ कथे तइसे धरे, तीर ना अइसे, इसने नहीं करना हे वो, कइसे करना हे? हाथ ला उठाना हे अइसे, हाथ ला उठाना हे। जिकर जिकर हाथ हे ना, जिकर जिकर मन कर हाथ हवे ते मन अइसे उठाव। काकरो कर नहीं हे। भगवान अति सुंदर हाथ हे, तुहू मन ला कहत हों गा बाबा, इच मन ला नहीं कहत हों। जय जय श्री राम। अइसने राखे रहो, अउ हाथ ला उठा करके भजन करना हे का? गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। मेरे सरकार का, मेरे सरकार का, मेरे सरकार का दीदार बड़ो प्यारो है। गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो, गोविंद बड़ो प्यारो, गोपाल बड़ो प्यारो। भरत प्रिय रामचंद्र की जय। गोस्वामी जी के सुंदर से भाव किहिन का कि जल ल मथे से भले ही घी उत्पन्न हो जाए, ये संभव हे, अइसे कहा। अउ कथे का बालू रेत से भले ही तेल निकल जाए, पर हरि के भजन के बिना ये संसार रूपी समुद्र से नी तरे जा सकय। सही बात हे। हरि के भजन के बिना, भगवान ला जब तक तैं नी भजबे, तब तक ये समुद्र सागर से पार होबे का? नहीं हो सकत। ये केवल एक साधन हे कि हमन हा परमात्मा से मिल सकन, भगवान के दर्शन ला कर सकन। एक साधना, एक साधन हरे। का हे? तो हरि भजन, भगवान के भजन। अरे हरि भजन कहाँ ले आही? हरि भजन कब होही? बिनु सत्संग ना हरि कथा। बिना सत्संग के हरि के कथा हो सकथे का? बिना भजन के, बिना सत्संग के हरि कथा हो सकत हे? नहीं हो सकत। आज अतना सुंदर पंडाल सजाए हो आप मन, है नी? अतना सुंदर पंडाल हे, आप मन अउ हमन हा सबो झन आज सत्संग में लगे हन। आप मन ला हमर सत्संग मिलिस अउ हमन ला आपके सत्संग मिलिस। तो कहीं ना कहीं भले 2 दिन ले करवात हो रामायण ला, भले 2 दिन ले करवात हो, लेकिन ये 2 दिन में घलो परमात्मा संग हमन जुड़त हन ना। धन पंडाल में ओकर लुगराच ला पूछे ला हो के रुपया के की नहीं ना, राम कथा सुने ला। त एक झन घलो परमात्मा के नाम ला ले लेन, हरि के भजन ला कर लेन, तो हमर जीवन घलो भव से पार हो जाही। कथे ना, एक घड़ी या दो घड़ी पुनि आधो की आध, तुलसी चरचा राम की कटे कोटि अपराध। एक घड़ी या दो घड़ी पुनि आधो की आध। तोर कर समय नहीं हे ना, ते कोई बात नहीं, एक कनी घलो भजन ला कर सक, लेकिन करो तो। भगवान संग जुड़न तो ए बात इसने छे कहा कि ए सिद्धांत अटल हे कहा, ते का सिद्धांत हे? त हरि के भजन बिना संसार रूपी समुद्र से नी तरे जा सके। ए संसार रूपी समुद्र हे, जे हमन सब झन यहाँ अइसे अइसे भुलान, हे नी? अइसे भुलान, कतना मोह माया में हमन भुलान, कते परिवार के मोह में, कते अउ कहीं मोह में, सब माया मोह में फंसे हन। अउ ए समुद्र से हमला पार होना हे, ए सागर से हमला पार होना हे, तो बिल्कुल हमन ला हरि के भजन ला करे ला लागही। अउ हमर जीवन के कल्याण करना हे ना, हमन ला अपन जीवन ला कल्याण करना हे, तो बिल्कुल परमपिता परमात्मा संग में जुड़ना हे। भगवान ला सब झन जानथे, भगवान ला सब झन जानथे। लइका, नानचन लइका ल पूछबे ना, भगवान कते हरे बेटा, अइसे कबे, त का कही? ओ मंदिर में बांसुरी बजावत खड़े हे, तेन का हरे? भगवान हरे। भगवान ला सबो झन जानथे, लेकिन ओ परमात्मा से एकाकार हो जाना, भगवान से मिल जाना, यही तो भक्ति। भगवान राम घलो किहिस का, माता सबरी ल जब नवधा भक्ति बताथे ना, त का किहिस हे? मानहु एक भक्ति कर नाथा। का किहिस कि मैं केवल अउ केवल एक ठन ला मानथों, काला? केवल भक्ति ला ही मानथों। मैं अउ कहीं नहीं जानों, केवल भक्ति से ही मेहा प्रसन्न होथों। भगवान स्वयं कथे कि हरि ला, भगवान ला भजना हे, मोला जानना हे। अउ मोला जानना कइसे हे? त अपन अंदर के हर चीज ला त्याग देना हे। जतका अपन अंदर हे ना, ईर्ष्या, द्वेष, ये सब ला त्याग देना हे, छल कपट सब ला त्याग देना हे अउ भगवान के शरण में लग जाना हे। यही हरि भजन। टाइम नहीं हे गा, अइसे कथे कई झन मन, हे नहीं? भगवान के भजन ला करे बर समय नहीं हे कथे। लेकिन कोई नहीं कहे भैया कि ते एके जगह बइठ जा अउ भगवान के भजन ला कर, अइसे कोनो कथे का? एक जगह बइठो, भगवान के भजन करो, अइसे कहिके नी कहे। भगवान के भजन ला ते कमात कमात घलो कर सकथस, हे नी? लिपत बहारत हस त कर ले, कहाँ तो जावत हस त कर ले, लेकिन इहाँ कहाँ पाबे भैया? भगवान के भजन ला करे छोड़ के मुंह में तो का रथे, हूँ, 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 गोठिया दे, तहू समझ नहीं आत। लिपत बहारत हस, तब भगवान के भजन कर ले। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, अइसने कर ले गा। त इहाँ कहाँ पाबे माता मन, ये का हरे? इसने करथो नी। ओ शीश शीश के जगह में श्री कृष्ण गोविंद अइसे कही ले। समय नहीं हे तब की बात कहत हँव, अउ समय हे त एक जगह बइठ के भगवान के भजन ला कर ले। हमन भगवान, हमन पेट भीतरी में रथन ना माता मन के, त हमन का कथन, हे भगवान, हमन ला जल्दी ये धरती में लेके हमन जाबोन, तहने आपके पूजा करबो, आपके स्मरण करबो, अइसे कहि के आथन, है नहीं? अइसे कहि के आथन गा। लेकिन इहाँ आके सब झन माया मोह में भुला जाय रथे। भगवान ला वादा करके आथन, कइसे? हरि गुण गाऊं कहिके, प्रभु गुण गाऊं कहिके वादा करके आए रे पगला दीवाना तोला पाबे के। कइसे माया मा भुलाए रे पगला दीवाना तोला पाबे के। हरि गुण गाऊं कहिके, प्रभु गुण गाऊं कहिके वादा करके आए रे पगला दीवाना तोला पाबे के। कइसे माया मा भुला गे रे पगला दीवाना तोला पाबे के। कइसे माया मा भुला गे रे पगला दीवाना तोला पाबे के। कइसे माया मा भुला गे रे पगला दीवाना तोला पाबे के। कइसे माया मा भुला गे रे पगला दीवाना तोला पाबे के। भरत प्रिय रामचंद्र की जय। माता गर्भ म रथन, वइसने कथन, भगवान के भजन ला करबो, अइसे कहि कथन, है नहीं? भगवान, हमन ह माता मन के पेटी भीतर ले सुन डारथन वो, लेकिन माता ह अउ परिवार ह बने बने सुनाही तब, है नहीं? 16 संस्कार में एक ठन संस्कार का हे, गर्भ संस्कार घलो हरे। गर्भ संस्कार कइसे? भाई, जे माता ह गर्भवती हे ना, ओला बने बने, बने बने खवाथे गा, है नी? जे मन लागथे तेला खवाथे, जे मन लागथे तेला खवाथे। त बने बने सुनना घलो चाहिए, बने बने देखना घलो चाहिए। त कहाँ पाबे आज? आजकल तो इंस्टाग्राम के चलन, सब झन इंस्टाग्राम में भुलाए। अउ उहू म का कथे, ओ कथे गा, अइसे कथे। इमन जल्दी समझ गे, तुमन नहीं देखो का? त उमन देखी करे। उही भुलाए भैया, अउ सुनाथे का? चल हुड़ हुड़ दबंग दबंग, आहा, अउ सुनाथे। त लइका आके गीता रामायण ल पढ़ही धन हुड़ हुड़ दबंग दबंग करही ना। त भाई, अच्छा संस्कार दे, बने भगवान के भजन ला सुना दे, रामायण ला सुना दे, भागवत कथा ला सुना दे, त कहाँ पाबे? इहाँ तो कहाँ पाबे, कहाँ पाबे हो गे? त पेटे भीतरी सीख जाथे कि हमला परमात्मा के भजन ला करना हे, भगवान के भजन ला करना हे, लेकिन इहाँ आके हमन सब झन मोह माया में भुला जा रथन। अब भगवान ला भजे ला नी चाहन, भगवान के पूजा नी करन हमन, जबकि ये हरि भजन ही, ये भगवान के भजन ही ये संसार से तरे के, ये भवसागर से तरे के एक ठन मात्र उपाय हे अपन जीवन ला धन्य बनाए के। कथे गोस्वामी जी ह। अउ इही सिद्धांत अटल हे, एकर छोड़ अउ कहीं नहीं हे, एकर छोड़ अउ कहीं नहीं हे। ते भगवान कर जाके नी, 10 रुपया के अगरबत्ती, 20 रुपया के नरियर, एक पाव पेड़ा चढ़ा दे, लेकिन तोर अंदर भाव नहीं हे ना, त ओ कोनो मतलब के नहीं हे। तोर अंदर भाव नहीं हे, त कोनो मतलब के नहीं हे। इहाँ त हमन अगरबत्ती घलो भगवान बर लेथन, लेकिन हमर पसंद के सेंट रथे, हमन सुन के ओकर बर लेथन, है नी? नहीं भाई चुक ले धरे का खला उधर के लान के चढ़ा देगा। नहीं, लेकिन हमन ओला चूज करथन, हमन ओला सेंट ला हमन अपन नाक में सूंघथन। हाँ, ये बने लागत हे, अइसे कही, त हमरेच बर तो हे ना। भगवान ला केवल अउ केवल भाव देना हे, परमात्मा के चरण में जाके शरणागत हो जाना हे, अउ बस भगवान में लीन हो जाना हे, परमपिता परमात्मा ला बस गोहराना हे, याद करना हे। अउ इही हरि भजन आय। तो अब एक भजन के पश्चात पुनः भाव कथा प्रसंग से जुड़बो। भरत प्रिय राम चंद्र की जय हो। प्रभु मोर नैया बेड़ा पार लगा देना, मोला अपन बना लेना, चरण मा तोरे लगा लेना। प्रभु मोर नैया, प्रभु मोर नैया, बेड़ा पार लगा देना। प्रभु मोर नैया, बेड़ा पार लगा देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। प्रभु मोर नैया, मोर नैया, बेड़ा पार लगा देना। प्रभु मोर नैया, बेड़ा पार लगा देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। नइ जानेंव कभू दया धरम ला, नइ जानेंव कभू पूजा, नइ जानेंव कभू भाव भजन ला, झन करबे तैं दूजा। नइ जानेंव कभू भाव भजन ला, झन करबे तैं दूजा। नइ जानेंव कभू दया धरम ला, नइ जानेंव कभू पूजा, नइ जानेंव कभू भाव भजन ला, झन करबे तैं दूजा। नइ जानेंव कभू भाव भजन ला, झन करबे तैं दूजा। प्रभु मोरे बिगड़े, प्रभु मोरे बिगड़े, तैं काज बना देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। प्रभु मोरे नैया, प्रभु मोरे नैया, बेड़ा पार लगा देना। प्रभु मोरे मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर झुका देना। मोला अपन बना लेना, चरण मा तोर लगा लेना। भरत प्रिय राम चंद्र की जय। गीन गोस्वामी जी महाराज ह कि बरफ ले घला अग्नि ल प्रकट कर सकथस। ये सब जो बात हे ना, ये अनहोनी बात हो सकत हे। बरफ ले घला पानी, बरफ ले घला जने आगी प्रकट हो सकथे, लेकिन राम से विमुख होकर के, परमात्मा से विमुख होकर के कोई जीव हा सुख नहीं पा सकत। भगवान से विमुख होके कोई जीव सुख पा सकत हे का? परमात्मा से विमुख होकर के, भगवान से हमन मुंह ल मोड़ लेवन, तब हमन सुख पा सकथन का? कोई भी जीव सुख पा सकत हे का? नहीं पा सकत। परमात्मा से विमुख होए के, आप मन जानत हो सब कथा ल, जयंत के कथा आथे, जयंत के कथा, जयंत भगवान से विमुख होए रिहिस। कइसे? माता जानकी के पाँव में चोंच मारे रिहिस जयंत ने कौआ के रूप में आकर के। इंद्र के बेटा जयंत कौआ के रूप में आथे, भगवान के ऊपर ओला का होथे? संदेह होथे, परमात्मा के ऊपर संदेह होथे। कथे के भगवान हरे धन नो हे, परमात्मा हरे कि नो हरे, ये राम हरे कि नो हरे। अब ये भगवान हरे, त ये मनुष्य रूप में आकर के कइसे अपन पत्नी के श्रृंगार करत हे? अइसे भगवान के ऊपर संदेह हो जाथे। अब जयंत जेन हे कौआ के रूप में आकर के माता जानकी के पाँव में चोंच ला मारथे। भगवान राम जब ओला देखथे ना कि माता के पाँव से खून बहे बर लगत हे, लहू बहे बर लगत हे, राम जेन हे बाण लेके दौड़थे, काखर बर? जयंत बर। जयंत पूरा तीनों लोक में घूम डारथे, लेकिन ओला कोई शरण नहीं देवे। काबर नहीं दे? कथे कि अरे, ते भगवान से बैर करे, परमात्मा से बैर करे, यहाँ तक कि ओकर पिता तक ओला एक कनी स्थान ला नहीं दे। ते भगवान से बैर करे, ओ परम पिता परमात्मा से ते बैर करे, जेहर ए संसार में सबके कल्याण के लिए आहे, सबके हित के लिए आहे। ओकर बाप तक ओला शरण नहीं दिस। काबर नहीं दिस? काबर ते भगवान से द्रोह करके आ। भगवान के दरबार में अदालत नहीं होती, भगवान के दरबार में अदालत नहीं होती। और अगर हो जाए सजा तो जमानत नहीं होती, हो जाए सजा तो जमानत नहीं होती। भगवान जाथे पीछे पीछे जयंत के, ओकर मरना तो निश्चित रथे, लेकिन एक संत के दर्शन होइस। कोन? नारद जी महाराज के। नारद के सत्संग मिलिस तो नारद कथे कि हे नारद, हे जयंत, जा, भगवान के चरण में चल दे, परमात्मा के शरण में चल दे। काबर? भगवान के चरण में अगर भाव के साथ जाबे ना, शरणागत के भाव से जाबे, त बिल्कुल ओ तोला क्षमा कर दिही। अब ते ओकर से विमुख होकर के जिंदा नी बच सकस, ते सुख नी पा सकस। अइसे कि जयंत तुरंत कहाँ गिस? भगवान के चरण में चल दिस। तो ये संत हे, अउ संत के सत्संगति जब हमर जीवन में होथे ना, त उही संत के माध्यम से हमन भगवान के भजन ल करथन, अउ भगवान के भजन ल करके परमात्मा संग में जुड़ जाथन। जीवन में, हम सबके जीवन में संत आथे, अउ संत के ही दर्शन से, संत के ही मार्गदर्शन से जेन हे हम ओ भगवान ला पा लेथन, परमात्मा के चरण कमल ला हमन पा लेथन। अउ इही सत्संग आय, ओकरे से हमन भगवान के भजन ला करथन। धन एके झन आके ई करा, कोई मन भजत रथे, ओ कथों। एके झन आँख भजत रहितेंव कहीं। कइसे एकदम सुकुरदुम हो गे होगा। एके झन आँख भजत रहितेंव का? नइ भजतेंव ना। इहाँ सत्संग होवत हे, है नी? सत्संग होत हे, राम कथा होवत हे, दू चार झन मिल के बइठे हन, तभी तो हम भगवान के भजन ल करत हन ना। तो संत के हमर जीवन में बहुत महत्व हे। एकरे सेती संतन के संग लागे रे, ते बिगड़ी बनेगी। संतन के संग लागे रे, तेरी बिगड़ी बनेगी। साधु के संग लागे रे, तेरी बिगड़ी बनेगी। साधु के संग लागे रे, तेरी बिगड़ी बनेगी। साधु की संगति करना चाहिए, संत के संगति करना चाहिए, है नी? अउ संत अउ असंत, तो हमन ला संत के संगत करना चाहिए। कइसे? जब संत के संगत ला करबो ना, तभी हम परमात्मा संग जुड़े रहबो, भगवान संग में जुड़े रहबो, अइसने नहीं जुड़ सकन। अउ संत अइसे आय, अगर हमर अंदर कुछ गलत व्यवहार भी हे, कुछ बुरा आचरण भी हे ना, वहू ल ओमन दूर कर लेथे। अउ संत के प्रभाव अइसे होथे कि ओ तुरंत ही अपन डहर हमन ला खींच लेथे। उकर प्रभाव हे, संत के प्रभाव हे। अउ संत अउ साधु कहा तो एकर मतलब नो हे कि ओ चोवा चंदन लगा के आथे तिहिच मन होही का। कई झन मन उसने समझ लेथे। चोवा चंदन लगा के आथे, पीला पीला पहिरे हे, उकरे मन के संगत करना हे का, अइसे कहिके सोचथे। लेकिन नहीं, उहिच मन ला साधु नहीं कहाय भइया, उहिच मन ला संत नहीं कहाय। संत का हे? तो संत जेकर अंदर अच्छा व्यवहार हो, अच्छा मार्गदर्शन देने वाला हो, ओ हरे का संत। जे हमन ला गलत मार्ग से, कुमार्ग से लेकर अच्छा रास्ता में लाए, ओ हरे का संत। उही संत के माध्यम से हम ओ भगवान ला भजथन, ओ परमात्मा ला भजथन। भगवान से कोई भी द्रोह करके कोई भी जीव सुख नहीं पाए। काबर रावण ला घलो देखो, रावण घलो कतका द्रोह करिस भगवान राम से, कतका द्रोह करे रिहिस। माता जानकी ल जेन हे चोरा के लेग जा रहिथे, माता भक्ति चोरा के लेग जा रहिथे, भक्ति माता सीता। रावण के उद्देश्य बहुत अच्छा रिहिस का, भक्ति के प्राप्ति, शांति के प्राप्ति, लेकिन ओकर तरीका गलत रिहिस। ओ माता जानकी ला, माता भक्ति ला चोराना चाहिस। ओ भगवान राम ज्ञान ला मिटा करके भक्ति ला पाना चाहिस। उसने होइस सूर्पनखा। भगवान कर जाके कथे नहीं का, तव सम पुरुष मो सम नारी, यह संजोग विधि रचा बिचारी। तव सम पुरुष न मो सम नारी, यह संजोग विधि रचा बिचारी। अइसे कहिके अउ माता जानकी ला झपटे ल धरत रहिस, जबकि ज्ञान भगवान रामचंद्र जी हवय, तो ज्ञान ला मिटा करके भक्ति ला पाना चाहत रहिस कोन? रावण। अउ भक्ति ला मिटा करके ज्ञान ला पाना चाहत रहिस कोन हा? सूर्पनखा, रावण के बहिनी ही कथों सूर्पनखा। लेकिन दोनों के दोनों असफल हो जाथे। उकर उद्देश्य बड़ा अच्छा रथे, लेकिन उकर तरीका जेन हे ना, वो गलत रथे। हमर जीवन में भक्ति होना चाहिए। भगवान राम घलक कि मानव एक भक्ति करना। कोन ह का जाति के, कोन का धर्म ला मानथे, काकर कर कतिक अकन धन हे, काकर कर कतिक अकन बल हे, भगवान नहीं देखे। भगवान देखथे का? नहीं देखे। भगवान का चाहथे? त मानव एक भक्ति कर नाथा, केवल अउ केवल मोला भक्ति ही चाहिए, ओकरे से मैं प्रसन्न होथों। अब भक्ति कइसे करना हे? त अपन अंदर के सब छल कपट ला छोड़ दे, सब झन ला राममय देखना, सबके अंदर में राम ला देखना, सब जीव के अंदर राम ला देखना, सबके अंदर भगवान ला देखना, तब जाके कहीं भक्ति होही। हमन भक्ति करतेच हन, कहीं करत हन, है नी? ऊपर में राम राम, ऊपर में राम राम, बगल में छुरी, अइसने कथे का? ऊपर में राम राम कहत हन, लेकिन ओकर सामने वाले मन बर हमन छल कपट में हन। हत ददा, वहादे कर घत्ती ककन होगे वो धान, हमरो घर नहीं होइस। ओकर बर हमन जलन मरत हन, ओकर से हमन छल करत हन। या अउ वो एड़हर भगवान के भक्ति घलो करत हन, लेकिन ये सार्थक होही का? नहीं हो सकता। भगवान ला भजना हे, परमात्मा ला भजना हे, तो निस्वार्थ भाव से भजो। जैसे माता सबरी भगवान के भजन करिस, निस दिन, निस दिन परमात्मा संग लगे रहय, ओकर पूरा दिन बीत गे गा भगवान के नाम ला जपत जपत। राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम रटते रटते बीती रे उमरिया, राम राम रटते रटते बीती रे उमरिया। भगवान के अगोरा करत रहय, राम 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 रटते रहय, रटते रहय। अउ अइसे विशेष कृपा होइस परमात्मा के कि भगवान हर स्वयं चल करके माता सबरी के कुटिया में आ जाथे। अइसे भक्ति कर, दिन अउ रात, दिन अउ रात परमात्मा के भजन ला करना हे। दिन रात एको क्षण ओह नहीं भूले, केवल भगवानेच ला स्मरण करे। साधु संत मन के संग में रहिके भगवान बर सब चीज करे, पूजा के तैयारी कर देतिस, फूल लान देतिस, आंगन ला लीप बहार देतिस, भगवान के भजन ला करत रहय। अब भगवान के भजन ला करते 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 ओकर सब उमर जेन हे बीत जथे, अउ तब कहीं जाके भगवान के दर्शन ओला होथे। देखो कतना सौभाग्यशाली माता सबरी कि भगवान स्वयं ओकर घर में आ जाथे, वो भी चल के ओला दर्शन दे देथे। त हमू मन ह अगर मन लगा के भगवान के भजन ला करबो, त हमर मन कर नहीं आही भगवान? हमन ला दर्शन नहीं दिही भगवान? बिल्कुल दिही। लेकिन कब? जब हमन पूरा भाव के साथ समर्पण हो जाबो, तब। इही एक ठन सार हे, बाकी सब बेकार नहीं, बेकार नहीं हे, असार हे। राम भजन ही एक सार हे। ए जीव ला जेन हे भवसागर से पार करे बर। कथे कि प्रभु मच्छर ला ब्रह्मा कर सकथे अउ ब्रह्मा ला मच्छर से भी तुच्छ बना सकथे। अइसे विचार करके चतुर पुरुष सब संदेह त्याग करके राम जी ला ही भजथे। केवल अउ केवल राम के भजन करना हे। काबर राम नाम, राम से बड़े के कोनो चीज हवय का? राम से बड़े काहीं चीज हवय? नहीं हे। राम से बड़े का हे? राम के नाम। राम के नाम ला एक घाव घलो ले देबे ना, त ए जीवन जेन हे तरंत हो जाही। केवल एक घाव घला ले देबे, त मरत खनी घला ले देबे, तब हो जाही। राम के नाम, केवल राम के नाम। आजकल राम के नाम में कई ठन गाना बने हे, अउ वो का होय, सुपर डुपर हिट घलोक हो गे। आजकल हमर राम नाम ला अपन नाम के शब्द पीछे में जोड़ना नहीं चाहे। कोनो मन राखथे का आजकल मंगलू राम, झंगलू राम, अइसे के नाम ला, है नी? आजकल तो गोलू ओलू के जमाना आ गे, है नी? गोलू के जमाना आ गे। रखे दाई ददा मन नाम ला गोलू, ओ लइका घुमाथे गोल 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 गोल। स्कूल में से आथे, उहाँ जाथे त नंबर मिलत हे सब झन ला, 100 नंबर, 99 नंबर, त वहू ल मिलत हे गोल गोल। ते नामे गोलू राखे हस, त गोल गोल नहीं। नोनी मन के नाम ला राख देथे चिंटी, पिंटी, है नी? नान चन हे त चिंटी कबे त फब जाही गा। एकन जवान होही चिंटी कबे त फब जाही। बिहाव होके जाही चिंटी कबे त फब जाही। लेकिन बिहाव हो गे हे अउ डोकरी होत हे, लउठी धर के थकथिक थकथिक रेंगत हे। अब ए चिंटी कबे त फबही का? नी फबे। आजकल राम के नाम में कतना अच्छा अच्छा गाना बने हे का? मेरे पिया घर आयो है राम जी, मेरे पिया घर आयो है राम जी, मेरे पिया घर आयो है राम जी, मेरे पिया घर आयो है राम जी। छत्तीसगढ़ी में घला बनिस हे का? मोला झोलटू राम बना दे। नाम ह झोलटू हे, ओकर पीछू डहन का लग गे? राम लग गे, है नहीं? कतना अच्छा चलिस गा वो गाना ह। त ए राम के नाम अतका अच्छा हे, हमन मरत खनी घला एक घांव घला राम के नाम ला ले दे। इहां त भइया कहां पाबे? बाबा मन कोनो जगह देखथे ना अपन संगवारी मन ला, त राम राम जी अइसे कथो नहीं बाबा, कथो ना, राम राम जी अइसे। ओ डहर ले घलो अउ आथे, राम राम जी अइसे। दू घांव होगे राम राम जी कहाथे। 10 झन ला कोई अमरा परत हे, 20 घांव बोल डारत हे ओमन राम राम जी अइसे, है नहीं? आजकल भइया बड़ा विचित्र हे, झगरा होही तभो राम राम, अउ मिल जाही तभो राम राम। झगरा हो जाथे नहीं, कोनो पूछत का होगे जी, ओकर से मोर राम राम होगे जी, अइसे कथव ना। अब मिल जाही तभो, हाँ, ओकर से मोर राम राम होगे जी, अइसनो कथे। शंकर भगवान जेला दिन अउ रात, दिन अउ रात जपत रहे का, तुम पुनि राम, राम दिन राती, सादर जपहूँ अनंग अराती। दिन रात, दिन रात राम के नाम ला जपत रहय। अब इहां कहां भइया, सुत उठ के राम राम केहे छोड़ दे। जेमन सुत उठ के राम राम कथे ना, उकर दिन अच्छा जाथे, एकदम मस्त जाथे। लेकिन इहां त खटिया ऊपर ले चाय, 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 चाय अइसे कथे, ओकर सबो दिन ह चाय, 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 चाय में निकल जाथे। त एक रामे के नाम हे, आया था लंगोट में, छप गया सारे नोट में। कोन आय? कोन हरे? गांधी बाबा हे नी? एमन चिमोट चिमोट के धरथे, गठिया गठिया के, तिहां नी जानत हे, ले। त ई वहू आखिरी समय में राम के नाम ला लिस, हे राम। त ए राम के नाम अइसे कि हमर जीवन ला जेन हे तरंत कर देथे, हमर जीवन ला जेन हे भवसागर से पार कर देथे। गावो संत समाज, एक भजन के पश्चात पुनः भाव कथा प्रसंग से जुड़बो। भरत प्रिय राम चंद्र की जय। हो जय राम के दीवाना पंछी रे, दुख भरी दुनिया का तोला मोही डारे, दुख भरी दुनिया का तोला मोही डारे। अइसे थोथना धर के नहीं रहना हे। मैं देखत हों ना, ओला वीडियो शूटिंग होत हे, अउ बाद में तुमन देखहू, तहने मन ला दिखाहू भइया, अइसे करके बइठे ते मन, अइसे अइसे करे ते मन। सब ला ताली बजाना हे। अउ कहना हे का? हो जय राम के दीवाना पंछी रे, हो जय राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोही डारे, दुख भरे दुनिया का तोला मोही डारे। हो जय राम के दीवाना पंछी रे, पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोही डारे, दुख भरे दुनिया का तोला मोही भरत प्रिय राम चंद्र की जय। का कथे कि मोर वचन ला अन्यथा मत लो, अन्यथा नहीं है। जे मनुष्य हरि के भजन ला करथे, वो अत्यंत दुस्तर संसार सागर से पार हो जाथे। मोर जो कथन है, मोर जो बात है, वहा मैं अइसने नहीं कहत हंव। एमे प्रमाण है कि भगवान ला भजन करे के बाद हर एक मनुष्य जेन है, ये संसार सागर से पार हो जाथे। अउ ये कथे कि मैं हरि के अनुपम चरित्र अपन बुद्धि के अनुसार कहत हंव, विस्तार से कही के संक्षेप में कहत हंव। अउ कोन ला कहत हंव? तो गरुड़ जी ला बतावत। गरुड़ जी कोन? सर्प, सर्प के शत्रु गरुड़ जी। जेन ला कथा बतात हे, भगवान के चरित्र के बारे में बतात हे। अब ये सिद्धांत है कि सब काम ला भुला करके, सब काम ला छोड़ करके रघुनाथ जी के भजन ला करना चाहिए। सब काम ला भुला जाओ, सब काम ला भुला जाओ अउ भूल करके भगवान के भजन ला करना चाहिए। आजकल तो हमन कामे भुला हन, कामे भुला हन, तोर मोर, तोर मोर में भुला हन, माया मोह में फंसे हन, है नी? माया मोह में फंसे हन, भगवान बर हमर मन कर एको कन समय नहीं है। आज नया साल है का? नया साल है का? तो नया साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। बधाई हो, बधाई हो। हमन आप मन ला बधाई देत हन, त आप मन हमन ला बधाई देव कि नहीं देव? देहू ना? त हमन कहत हन, त आप मन हमन ला बधाई देव। कैसे? नया साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। दू घांव कहना है, बधाई हो, बधाई हो। एमन ना रुसा हे, एमन गए रे राशन कार्ड एकरे नाम में, हमर नाम में कर देतिस का अइसे? ओकरे सेती एमन सुस्त हे भाई ना। उंचो ल कट जाही गा, तुमन भजन नहीं करहू ना तो उंचो ल कट जाही। तो चलो, नया साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। कोन हे सगाई हो कथे ते? चलो बढ़िया। भगवान ला भजे बर समय नहीं है भैया, आज नया साल है अउ नया साल में देखबे ना, कते ह तो वहाँ बांध डाहन पिकनिक मनाए जावत हे, है नी? कते बांध डाहन पिकनिक मनाए जावत हे, कते तो अउ कहाँचो जावत हे, कते तो ढलंग गे हे नवा साल हे कहि के। कैसे करत हस भैया? ऐसे कबे ना, टाइम पास कर रहा हूँ ऐसे कहे। अरे पगला, ते टाइम ला पास नहीं करत, तोर कर टाइमेच नहीं है। कते करके टाइम ला पास करत हस, तोला वो पास करत हे, है नी? त समय नहीं है कथे, भगवान ला भजे बर समय नहीं है, ऐसे कथे। अउ बाकी बर समय हवे। त भाई, जेन भगवान हा हमन ला सुंदर अकन ए धरती में भेज दे हे, अतका सुंदर रूप रंग ला बना के भेज दे, हमन उही भगवान ला भुला जात हन, जबकि हमला सब काम ला भूल जाना है, सब कार्य ला भूल जाना है, अउ एक कनी घलो भगवान के दर्शन, भगवान से मन ला लगाना है। लेकिन हमन तो, ए मोर बेटा, ए मोर बेटा ल अइसा लागत हे, मोर बहू ल अइसे लागत हे, मोर बाई ल अइसे लागत हे, हमन तो उही में भुला हन। माया मोह में हमन हा जकड़े हुए हन, माया मोह। ए माया मोह का, ए माया मोह में हमन रबो ना, त कभू भगवान के भजन ला नी कर सकन, कभी नहीं कर सकन। अगर हम ए माया में फंसे हुए हन, तब काबर हमन ला तो परिवारे से फुर्सत नहीं है, है नी? ओ काका, ए बाबा, ए फूफू दीदी, ए तेम सब उही में फंसे हन। त कहाँ हमन हरि ल भजबो, कहाँ हमन भगवान से जुड़बो? नहीं जुड़ सकन। भगवान के दर्शन बहुत दुर्लभ है, भगवान के दर्शन हा बहुत दुर्लभ है। ओला, ओकर दर्शन उही ला होथे, जे एकदम पूर्ण भाव से ओकर शरण में जाथे ना, उही ला। भगवान से जेन प्रेम करथे ना, उही ला। भगवान ला प्रेम कर। हमर तुहर प्रेम कोई काम आही का? हमर तुहर प्रेम कुछ काम आही? नी आय। कतरो कर ले प्रेम, काम आने वाला नहीं है। कुछ काम नइ आय। काम आही त का, वो भगवाने से प्रेम करबो, तिही काम आही। जइसे सबरी करिस, जइसे केवट करिस, हनुमान जी महाराज जइसे परमात्मा संग प्रेम करे। लेकिन हमन तो अपन परिवारे में प्रेम में भुला गे। त ओह काम नइ आय। बाई ह घला जाही त कतना दूर, आदमी अगर कोई मर जाथे ना, आदमी के मृत्यु हो जाथे ना, आदमी के मृत्यु हो जाथे, त ओकर संग में चल दिही का, जेमन जियत हे तेमन ह? नइ जाय ना। उसने वो, उसने डोकरी डोकरा म बड़ मया, अब्बड़ मया। नहाय जातिन त संघरा जातिन, गारंटी जातिन त संघरा जातिन, गांव जातिन त संघरा जातिन, एको कन नी छूटे, इतना प्रेम दोनों झन में, बहुत प्रेम रहा। एक दिन डोकरा हा एक दिन पुट ले मर गे, मर गे कथों, एक दिन मर गे डोकरा पुट, रात कन मर गे गा। अब वो डोकरी ल देखो, जे संघरा संघरा जवइया हे ना, नहाय जावत संघरा, गांव जावत हे संघरा, अउ कांहचो जावत हे संघरा, लेकिन वो डोकरा मरिस ना, त बहिरी डहर निकल के डोकरी अउ वहाँ पुरुष मन ला कथे, "चलो न बाबा हो, हमर घर डोकरा नइ हे, चलो न बाबा हो, ओकर रहू," अइसे कथे। ओला कथे वो सियान मन, "कस दाई, तुमन तो दिन अउ रात संघरा संघरा रहा, कांहचो जाते हो त संगे संग जाओ, तुंहर संग ह छूटय नहीं, तुंहर संग नहीं छूटे, त आज घला एक कन ओकर तीर में सूत जा न वो।" डोकरी कथे, "नहीं बाबा, मोर डर लागथे," कथे। होगे ना, वो डोकरा कहूँ भगवान सन प्रेम करे रहतिस ना, परमात्मा संग प्रेम करतिस ना, वो प्रेम ही भगवान ही हमर संग में जाने वाला हे। राम के नाम ही लेथे त नहीं कथे गा, राम नाम सत्य है सबको यही गत। राम के नाम ला लेगत लेगत लेगते ओकर बाई ह घलो, ओकर पत्नी घलो का कही, "झन लेगोन बाबा, झन लेगोन बाबा।" ओ मुहाटीच कर ले चिल्लाही, त कइसे चटनी डारबे ओला? "झन लेगो बाबा, झन लेगो बाबा," अइसे कहिके मुहाटी कर ले चिल्लाई। अब बेटा घलो जाही त कतिक दुरिहा तक जाही का? बेटा घलो जाही त कतिक दुरिहा ले? केवल अग्नि देह तक, अग्नि दाह तक साथ देथे, अग्नि ला धरावत में साथ देथे, बाकी ओकर संग में जाथे का? नी जाय। त अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर। का यमुना जग का, का यमुना जग का, का यमुना जग का झमेला रहेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा, अरे मन मुसाफिर तू अकेला चलेगा। एक एक झन जाबे, हमर संग में कोई का जाथे, त केवल और केवल राम के नाम ही हमर संग में जाथे। ओकरे सेती भगवान के भजन ला करो, अइसे कहाथे। तुंहर कर लाखों बूता रहय, लाखों काम रहय, लेकिन एक कनी घला भगवान से जुड़ना चाहिए, परमात्मा से जुड़ना चाहिए। भगवान राम जी ला छोड़ करके और काकरो भजन ला किया जाए, जेकर मोर जैसे मूर्ख पर भी स्नेह है। भगवान ला छोड़ के, परमात्मा ला छोड़ के अउ कोनो नहीं है, केवल राम ही है, जेकर हमन ला भजन ला करना है। कथे कि आप विज्ञान रूप हो, आप ला मोह नहीं है, आप तो मोर ऊपर बड़ा कृपा करे हो, मोह नहीं है कहाथे। कोन ला? सर्प मन के शत्रु गरुड़ जी। आपके अंदर मोह नहीं है, अइसे कहाथे। अब मोह का हरे? मोह का है? मोह जानना ज्ञान है, नहीं जानना ये अज्ञान है, लेकिन जानबूझ के फंस जाना वही का हरे? मोह हरे। जानबूझ के झपा जाना, इही ल कथे। जानत हे, भैया मन घला जानत हे, अहू मन जानत हे। मिलथे नहीं गा, अतिक बड़ बड़। अतिक बड़ बार का तो मंदिर छाप ना, गुटखा मिलथे, खावत हो तिकर मन के घोलन घोलन के पाँव परत ददा हो, मैं तुमला नी कहत हँव। मिलथे, एकदम स्पष्ट रूप से ओम छपा रथे गा, करहा खतरनाक दिखथे। यहाँ कर नरी वरी के बना रथे। वो बेचइया घलो कोन बनाए, वो बेचइया ल का जरूरत बनाए के उसने। लेकिन देखे हो ना, कइसे अरकरहा दिखत रथे। जानत हे आदमी मन हा, जानत हे सबो कोई हा, एल खाबो रे, तहन हमन ला अइसे अइसे होही, अइसे कहिके जानत हे ना। त जानथो त काबर खाथो अइसे? इही मोह, जानबूझ के हमन वो कार्य ल करत हन। इही मोह, रावण ला मोह केहे गिस, रावण ला मोह केहे गिस। वो जानत रहिस कि मैं हा माता जानकी लाहूं त ओकर परिणाम का होही, वो चोरा के लाहूं त मोर का हाल होही, जानत रहिस रावण हा। लेकिन तभो ले ओ कार्य ला करिस, त इही ल का कथे, मोह आय। इही मोह हे, जेला हमन जानबूझ के, जानबूझ के वो कार्य ला करते जात हन, करते जात हन। जानत हन ओकर परिणाम का होही, ओकर फल का मिलही हमन ला, लेकिन तब ले हमन हा उही कार्य ला करथन। उही ल कथे का कि आपके अंदर जने आप ला मोह नहीं हे अउ आप तो मोर ऊपर बड़ा कृपा करे, जो आप जने मोर से सुखदेव जी सनकादि अउ शिव जी के मन ला प्रिय लगने वाली अति पवित्र राम कथा ला पूछे हो। अति पवित्र राम कथा, पवित्र राम कथा। अउ वो भी का कथे, त सुखदेव जी सनकादि अउ शिव जी के मन ला प्रिय लगने वाली। जेन मन ह रात दिन भगवान के नाम ल जपे, शंकर जी, भगवान शंकर जी के इष्ट देवता कोन? राम जी। अउ राम जी के इष्ट देवता कोन? भगवान शंकर जी। दोनों झन जेन हे एक दूसर के नाम ल ले। शंकर जी घलो राम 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 कहते रहय, उखर मन ला प्रिय लगथे। उही राम कथा ला आप मोला पूछे हो, त राम कथा सब ला प्रिय लगथे? लागथे तभी त करवावत हो, नी लागतिस त काबर करवाते? तो सबला प्रिय लगने वाली राम कथा ला मोला पूछे हो, अउ संसार में घड़ी भर के, पल भर के एक बार के भी सत्संग दुर्लभ हे। ये संसार में एक बार के सत्संग घलो का हे? दुर्लभ, नइ मिलय। हमन बहुत सौभाग्यशाली हरन, जेमन ला हमन ला सत्संग करे के मौका मिले, बहुत सौभाग्यशाली कि आज हमन ला वो भगवान से, वो परमपिता परमात्मा से हमन ला जुड़े के मौका मिलिस। काबर सत्संग दुर्लभ हे, अइसने नइ मिलय। अइसने मिलही का? नइ मिले। अउ सत्संग जेन ला मिल जथे ना, सत्संग जेन ला मिल जथे, ओकर जीवन के तो कल्याण ही हो जथे। सत्संग कोन ला मिलिस? सत्संग कोन ला मिलिस? लंका नगरी में कोन ला मिलिस? तो लंकनी ला सत्संग मिलिस। काकर? हनुमान जी के। हनुमान जी जाथे माता जानकी ला खोजे बर। आगूच में रहे रथे लंकनी। आगूच में रहे रथे लंकनी। लंकनी कथे, "अरे ए मूर्ख, कहाँ जा रहे हो?" अइसे मोर निरादर करके कहाँ जात हस? अइसे कहि कथे। मैं सबो झन ला खाथों, इहाँ जतका कन चोर आथे सब ला खाथों, अइसे। हनुमान जी एक मुट्ठिका के प्रहार लगथे अउ वो मुट्ठिका अइसे लगथे कि लंकनी के अंदर के जो भी बुराई रथे ना, सब बाहर हो जथे। अउ जो हनुमान जी के सत्संग मिलथे, तुरंत ही राम नाम ला ले बर लगथे, भगवान संग जुड़ जथे। विभीषण ला मिलिस काकर सत्संग, तो हनुमान जी के सत्संग मिलिस, उही लंका नगरी। अउ सत्संग अइसे, एक कुम्हार जेन हे ना, माटी के घड़ा घला बनाथे, माटी के घड़ा घला बनाथे अउ माटी के चिलम तको बनाथे, दुनों बनाथे। माटी के चिलम ला बनात रहय। एक दिन कुम्हार सोचे लगथे, कुम्हार जेन सोचथे कि काश मैं एला आज घड़ा बना के देखूं। कुम्हार हा ओ माटी के घड़ा बनाथे, घड़ा, घड़ा का गगरी कथों, ओ गगरी, समझथो नहीं? हाँ, गगरी बनाथे। अब गगरी जब बनाथे ना, त ओह कथे, "वाह, धन्य हस कुम्हार, ते मोला आज घड़ा बना देस। काबर? ते मोला चिलम बनावत रहे हस, अउ चिलम का करथे? स्वयं जलथे अउ दूसरा ल घलो जलाए के काम ला करथे। मैं स्वयं जलथों अउ दूसरा ल घलो जलावत रहेंव, लेकिन धन्य हस ते हा, जेन मोला आज ते घड़ा बनाए, मैं स्वयं शीतल रहूं अउ कहूं दूसरा ला घलो मैं हा शीतल प्रदान करहूं। कि ए होथे सत्संग। अउ सत्संग हमन ला जब भी मिलथे, कहीं भी मिले, सत्संग हमन ला कर लेना चाहिए, चाहे दू झन कर मिले, चाहे चार झन कर मिले, चाहे एक झन कर मिले, चाहे 10 झन कर मिले। बिना सत्संग के हरि कथा होही का? नी हो सके। बिन सत्संग न हरि कथा, तही बिन मोह न। बिना हरि कथा के सत्संग नी हो सके। अउ ओकर बिना हमर अंदर के मोह घलो जाही का? नी जा सके। माता पार्वती भगवान के संग, शिव शंकर के संग में कइसे सत्संग करिस? राम कथा ला सुनिस, परमात्मा के कथा ला सुनिस। पहिली जनम में सती रथे नहीं गा, वो इही राम हे कि कते राम हे, अइसे कहिके ना, वो देखत रथे। परीक्षा ले चल देथे सती हा, कते राम हे अइसे कहिके। ये भगवान हरे त अपन पत्नी के विरह म काबर घूमत हे? ये मनुष्य रूप में कइसे अवतरित ले हे? ये कोन आय? अइसे कहिके वो खोजत रथे राम ला का। कोन राम ढूंढे तोरे, ए रे बांवरिया, कोन राम ढूंढे तोरे, ए रे बांवरिया, कोन राम ढूंढे तोरे, ए रे बांवरिया, ए रे बांवरिया, ए रे बांवरिया, ए रे बांवरिया, ए रे बांवरिया। राम ला खोजत रथे ना, ए कते राम ए, ए कोन हरे, अइसे कहिके ओकर मन में संदेह रथे, ओकर मन में भ्रम रथे, तेकर सेती। लेकिन अगले जनम में माता पार्वती के रूप में आथे अउ भगवान के संग में सत्संग मिलथे, शंकर जी के संग में सत्संग मिलथे। अउ अइसे सत्संग, अउ जब तक सत्संग नइ करहू, तब तक भगवान ला नइ पा सकव। ये दुर्लभ हे, सत्संग घला जेन हे, दुर्लभ हे कहाथे। ये कोन ला मिलथे? कोन ला मिलथे? जेन पूरा भाव से भगवान ला अपन आप ला जेन हे समर्पित कर देथे, ओला मिलथे। कथे कि हे गरुड़ जी, अपन हृदय में विचार करके देखो, का मैं भी राम जी के भजन के अधिकारी हूँ? का मैं परमात्मा के भजन के अधिकारी हूँ? काबर कहाथे? पूछथे कि मैं का भगवान के भजन के अधिकारी हूँ? आप मोला विचार करके कहो, पक्षी में सबसे नीच और सब प्रकार से अपवित्र मैं हूँ। पक्षी में सबसे नीच और सबसे अपवित्र मैं ही हूँ। का मैं भगवान के भजन कर सकथों, परमात्मा के भजन कर सकथों? अइसे कथे पक्षी। एक झन अउ पक्षी, एक झन अउ पक्षी कोन? गिद्धराज जटायु, जेन कतना सुंदर भगवान के कार्य करिस, परमात्मा के काज में लगे रिहिस, भगवान के नाम ला लेवत रिहिस, परमात्मा के स्मरण करत रिहिस हे। माता जानकी जेन ला महाराज रावण चोरा के लेगत रथे ना, वो एक पक्षी जेन हा माता जानकी ल बचाए बर चल देथे। कई झन मन कथे, ओला पूछथे, "कस जी, त रावण सन लड़ डारतेस?" अइसे कथे। त कथे गिद्धराज जी हा कि मैं जानत रहेंव कि मैं रावण सन नइ लड़ सकूं, मैं जानत रहेंव कि मैं रावण सन में नइ लड़ सकूं, लेकिन तभो ले मैं गेंव। काबर? मोर भारत देश के नारी, जेन ला लेगत रिहिस चोरा के महाराज रावण, अउ ये सबके फर्ज बनथे कि हम अपन भारत के नारी के सम्मान करन, भारत के बेटी के, पुत्र वधू के हम सम्मान करन। एकर सेती जाके गिद्धराज जटायु जी लड़ पड़थे। वो एक पक्षी आय, ओहा एक पक्षी। आजकल आदमी मन हा एक पक्षी, दू पक्षी, 10 पक्षी हो जाथे। आदमी मन 10 पक्षी घला हो जाथे, लेकिन गिद्धराज जटायु एक पक्षी आय, जे केवल और केवल राम के पक्ष में रहिस, और राम के पक्ष में रही करके वो भगवान ला स्मरण कर, अंतिम क्षण में भगवान के नाम ला लेवत रहय। गिद्ध ला आप जानत हो, जेन का खाने वाला हे? मांस खाने वाला गिद्धराज। लेकिन भगवान ओकरो उद्धार करिस। अतका सुंदर ओला परमात्मा के गोदी मिलिस। अइसे, अइसे का पुण्य करिस जटायु जी ह कि ओला परमात्मा के गोदी मिल गे, भगवान के गोदी ह मिलिस। अब ओला याद करो महाभारत में कोन? भीष्म पितामह जी, जेन ला बाण के शैया ह मिलिस। बाण के शैया मिलिस। भरे सभा में द्रौपदी, जेकर निरादर होत रहिस, चाहतिस तो भीष्म पिताजी एक बार बोलतिस, "अरे तुम लोग क्या कर रहे हो?" अइसे कहि कतिस ना, तो उही जगह माता द्रौपदी के जेन हे, माता द्रौपदी जेकर चीरहरण होवत रहिस, वो ह बच जाय रहितिस। लेकिन ओ जगह भीष्म पितामह जेन हे, चुप रहिथे, कुछ नहीं बोले। आज मानस के श्रोता समाज, आजकल अच्छा आदमी जेन हवे ना, उकरे मन से डरे। बुरा आदमी तो कई झन हे, उकर मन से डर नहीं हे, बल्कि जेन अच्छा हे, ओकरे से डर हे। काबर अच्छा आदमी जेन ह चुप हे ना, त ए अच्छा बात नोहे। भीष्म पितामह जी चुप रहिस, ओला का मिलिस? बाण के शैया मिलिस। अब ए गिद्धराज जटायु जी, जेन एक पक्षी होते हुए रावण सन लड़े बर चल दिस, ओला का मिलिस? भगवान के कोरा मिलिस, परमात्मा के कोरा मिल गे। और भगवान जेन हे, ओला मुक्ति धाम कर देथे। अइसे परमात्मा के कृपा बनथे, भगवान के भजन ला करिस। कथे कि मैं तो अपवित्र हूँ, का मैं भजन के अधिकारी हूँ, राम कथा के अधिकारी हूँ? पर अइसे होए पर भी प्रभु मोला सारा जगत ला पवित्र करने वाला प्रसिद्ध कर दिस, अउ प्रभु जेन हे मोला जगत प्रसिद्धि पावन कर दिस। आज परमपिता परमात्मा ला हम पाना चाहबो ना, भगवान ला अगर हम पाना चाहबो, तो भगवान से हमन ला एकाकार होए ला पड़ही, परमात्मा संग हमन ला जुड़े ला पड़ही। त वो शिव समाज एक भजन के पश्चात पुनः भाव कथा प्रसंग में जुड़े के प्रयास करबो। भरत प्रिय राम चंद्र के जय। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। कर ले भजन उद्धार होही राम, चोला तर जाहे ना। कर ले भजन उद्धार होही राम, चोला तर जाहे ना। अइसे अइसे नहीं बजाना, ताली ला बजाओ कहाथे। कते मन तो इदा चपके, तिदा बजाथे। यहाँ कइसे वाला बजाना हे? त हाथ ला उठा करके बजाना, अइसे, अइसे हाथ ला टांगो, अइसे कहाथे, अइसे। हावे कि नहीं हे? हावे ना? अइसे हाथ ला उठा के ताली बजाना हे। अउ ताली बजाते हुए कहना हे का? राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम नाम गाले बेड़ा पार होही राम, चोला तर जाहे ना। राम आज धन्य मैं धन्य अति, जद्यपि सर्व विधिहीन, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन। मैं सब प्रकार से नीच हूँ, सब प्रकार से मैं हीन हूँ, लेकिन तो भी आज मैं धन्य हूँ, अत्यंत धन्य हूँ। धन्य तो हूँ, धन्य हवों, लेकिन ओखर से अत्यंत धन्य अउ हूँ। काबर? तो कथे श्री राम जी जेन मोला अपन निज जन जान करके संत समागम ला दे। निज जन, निज मतलब एकदम जो घनिष्ठ नहीं रथे, निज अपन, जेला हमन अपन ए गा अइसे कहिके नइ कथन गा, वही हरे। निज जन जान करके आज मोला संत समागम में दे, आपसे मोर भेंट ला करा दे। मैं बहुत धन्य हूँ, मोर से धन्य अउ कोनो नहीं है कि आज वही भगवान के भजन ला करत करत, वही राम के कथा ला कहत कहत, ओ परमात्मा जेन आज मोला संत समागम ला दे दे। संत समागम का हरे? तो आज मोला वो राम के कथा ला कहे के अवसर मिलत हे, वो परमात्मा से हम मोला जुड़े के अवसर मिलत हे। ए संत समागम। तो आवन संत समाज, पीला बत्ती के संकेत हे। भाव यही है कि कुछ क्षण निकाल करके भी हमन ला हरि के भजन ला करना है, भगवान के भजन ला करना है। और जब हम भगवान के भजन ला करबो, तब जेन हे ये अथाह सागर से, ये समुद्र सागर से हमन हर पार होबो। तब एक भजन के पश्चात आपके मन सादर विदाई। भरत प्रिय राम चंद्र के। रोज मया मा भुलाए तहु का काम के, बिरथा जनम गवाए उहु का काम के। पर एक दिन पछताना तोला, राम नाम जपले त तर जाही चला। सब ला ताली बजाते हुए साथ देना है, कहना है। रोज मया मा भुलाए तहु का काम के। राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। रोज मया मा भुलाए तहु का काम, बिरथा जनम गंवाए तहु का काम। पर एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। बड़े महल बनाई तहु का काम के, बैंक बैलेंस बढ़ाई तहु का काम के। बड़े महल बनाई तहु का काम के, बैंक बैलेंस बढ़ाई तहु का काम के। पर एक दिन पछताना तोला। नहीं बनत हे, है नहीं? कहा तो ना, ए जे मंडली आथे ते ताली बजाओ, संचालक ला देखबे ताली बजाओ, दिन भर ताली बजाओ, ताली बजाओ, ऐसे कि कहा तो ना। त तुमन ताली बजाहू त हमला का मिलही कथे। भले उदे कट खड्डा धर के जात ते मन 2-4 रुपया लिखहू ते मिल जाही, है ना? त सबला हाथ उठा करके ताली बजाना है। बोलिए जय जय श्री राम। अब कोई ऐसे खाली नहीं करना है, हाथ ना है, ऐसे टांगेच रहना है। लेव ना, दीदी हो, तुहरो डहर ला कहा तो गा, बिचारी मन भड़क दी, हमीच ला कथे इसे कही। अब कहना है का? राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला रे। राम नाम जप ले तर जाही तोला। रोज मया म भुलाई तहूँ का पाके। का पाके। तीर्थ जनम गवाए तहूँ का पाके। पड़ही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला रे। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला रे। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला रे। राम नाम जप ले तर जाही तोला। राम नाम जप ले तर जाही तोला। भरत प्रिय रामचंद्र के।